ए भात-साग ला रांध डरेस का, वो टुरा आही तहन फेर गारी दिही, नी चुरे रही तहन। हाँ, वो चुर गे, लेकिन ओकर आदत कैसे बनिस वो, इसने बिना नहाए खाए के? आगे, आगे, चुप, चुप, चुप। ए, काय होगे बाबू तोला गा? मुंह लथार के बैठे हस। मत पूछ माँ, मत पूछ, का बताओं तोला। अई ले गा त मत बता। सुन ना वो, सुन ना वो, बताएच बर तो आ हों, एक घांव कथों तहन इसनेच करथस। ले बता गा, का होइस? अब मैं का बताओं दाई, पिछले टाइम ना 2 हफ्ता गोदी म कमाए रहे हों, तेकर पैसा ना बैंक म आ गे रहिसे। ओ दिन गेंव ना निकाले बर बैंक में, त बैंक वाला मन कथे, "भैया तोर अकाउंट न 3 महीना ले जीरो बैलेंस रहिस गा, त सब्बो चकचक ले कट गे," कथे। त ले न बता ना, इसने मोला दबो नी दूहूं। कट गे? ऐसे कैसे काट गे? कोन काटिस? ओला छोड़, ओ सब ला छोड़, जा तो खाना निकाल तें हा। सेमी साग हे, खाबे धुन नहीं? रुको, जब तक ये नी नहाही, तब तक खाना मत देबे। लेकिन माँ। चुप! मैं बोलेंव ना जा, मतलब जा। जा नहा ले गा, नहीं तो हला दिही। लेकिन एक सेकंड। अब का निपोर ला जानही, नहा हों ते नी नहा हों तेला। ते कैसे करत हस? बोला ना, एकर मुंह ल फाड़, घुस, घुस, छोड़, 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 मार, छोड़, मार, छोड़। दादा। मारी डारही का रे आज रे।